कि पड़तनी पैया सुना हो दे मैया कि जो हत बीतत बा दिन राती हो कि सजवा परा के अरे अबजिया सजई तू ए माई धड़ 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 कता छाती हो कि शारदा भवानी राख सभा बीच पानी कि शारदा भवानी राख सभा बीच पानी कि बार बार पड़ता पैया हो मैया अरे दुखियन में दिन होई दुखियो के हीन होई लोग कहे गुड़िया गवैया हो मैया अच्छा बाबूजी सर्वप्रथम मैं उस माँ को नमन करती हूँ जिनकी आत्मा आज हमारे और आपके बीच नहीं है। प्रभु से यही निवेदन यही प्रार्थना है कि वह आत्मा जहाँ कहीं भी हो उन्हें शांति प्रदान करे। ईश्वर अपने चरणों में उचित स्थान देते हुए उनके आत्मा को शांति प्रदान करे। और यहाँ पर उपस्थित हमारे पिता तुल्य बूढ़े बुजुर्ग नौजवान साथी भाई हमारे देश के भावी कर्णधार बच्चे हमारे देश में माताओं बहनों को दुर्गा लक्ष्मी का रूप दिया जाता है। यहाँ पर अच्छे अच्छे सम्मानित लोग आदरणीय सभी आप यहाँ जो भी उपस्थित हैं सबको मैं भोजपुरी बिरहा गायिका गुड़िया राज विस्तार से बतौली। आप कहला कि जे ढेर बोलेला उसे बोलेला में कहीं न कहीं त्रुटि हो जाला, जे ढेर चलेला उसे चलला में कहीं न कहीं ठोकर लगेला। इतिहास गवाह बा जे के आज ले ठोकर ना लगल हो इतिहास ना रचले हो। तो एक कार्यक्रम को शुरुआत तनी भक्ति भजन से हो जाए मास्टर साहब, समय भी ज्यादा हो गई हो। जियो ओहो क्या बात है। ओहो संकेत कैली लोग कहेला कि वंदना से पहले धुन तरज गावल उचित ना होला, लेकिन हई बिरहा प्रेमी हई बिरहा समाज के लोग बैठल हुन। ए समाज में कई मिजाज के लोग बैठेलन। केहू केहू होला जे कहेला कि पता ना कौने वंदना पर धुन तरज ई धुन तरज समझ में ना आइल है, वंदना समझ में ना आइल है, यही से लोग धुन गावेला। यहाँ लोग बैठल हुन वहां से सुने के मिलल है धुन तरज, लेकिन ये एगो माई के बारे में आजकल तो सुने के मिलत होई कोनो भी लड़का अपने लभर के बारे में बतावे, अपने मेहरारू के बारे में बड़ाई करे, लेकिन ये कोनो बेटा अपने माई के बारे में बतावे कि हमार माई हमरा खातिर का कइले हिया, आज ले का करेले। का बतावे मास्टर साहब?
पढ़ल नहीं माई। बेटा बतावे कि हमार माई पढ़ल नहीं हो, लेकिन हमके पढ़ावे को कोशिश करेले, स्कूल भेजले, अब कॉलेज भेजले, सोचले हमार लड़का पढ़ लिख ले, कोनो पद पर हो जाई, कोनो लायक हो जाई, अपने पैर पर खड़ा हो जाई, तो कोनो दुनिया से डर ना रही। और का करले हमार माई, पढ़ल नहीं माई, हमके पढ़ावेले। एगो रोटी मांगिला ता एगो रोटी मांगिला ता दूध गो खिलावेले। पढ़ल नहीं माई, हमके पढ़ावेले। और आप पूजनीय सम्मानित माननीय आप केदार यादव जी बिरहा के आप शुभ चिंतक, आपकी तरफ से बड़ा ही सुंदर 100 रुपया के पुरस्कार, बहुत बहुत प्रणाम। बस सबके पर लगी बात आशीर्वाद के चाह रही। वो बेटा कहे कि हमार माई पढ़ल ना है, अगर हम कबो एगो रोटी मांगी ले तो हमके 2 गो खियावे ले। कहे ले बेटा भर पेट खा ले, ये दुनिया बड़ी जालिम है, दुनिया से लड़े के हो। कहे कहल जाला कि स्कूल एगो ऐसन मंदिर हो जना से जिंदगी समझ जाला, लेकिन वो बेटा अपने माई के बारे में कहता एगो रोटी मांगिला ता दूध गो खियावेले। एगो रोटी मांगिला ता दूध गो खियावेले। पढ़ल नहीं माई, हमके पढ़ावेले। पढ़ल नहीं माई। ओहो क्या बात है, कोनो बेटा अपने माई के बारे में बतावत रहे, लेकिन आज हम मंच पर खड़ा होके ये बिटिया अपने आराध्य देवी माई सरस्वती से अरदास करे। का कहे मास्टर साहब, बिटिया हाथ जोड़ के माई के द्वार पर खड़ा है। बीड़ा वाली मैया आके बीड़ा वाली मैया आके बीड़ा बाबा जाई गई तू। बीड़ा वाली मैया आके बीड़ा बाबा जाई। क्या बात है, बीड़ा वाली मैया आके बीड़ा बाबा जाई। सभा बीच खड़ा सभा बीच खड़ा बानी, लाजिया बचाई गई तू। सभा बीच खड़ा बानी, लाजिया बचाई गई तू। बीड़ा वाली मैया आके बीड़ा बाबा जाई गई तू। बीड़ा वाली मैया आके क्या बात है, हल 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 हेलो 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 बढ़ा दे, बस सीटी ना देवे। हेलो ओ माई से ही बिटिया हाथ जोड़ के कहे कि हे माई, इतना लोग के सामने मंच पर खड़ा होके कुछ बोलत है, कुछ गावत है,
कुछ सुनावे का कोशिश करती है। बिटिया का लाज आज तोहरे हाथ में बा। वो बेटी को हत्या का चंचल मनवा चंचल मनवा बहमोरी मैया बिटिया पे अपने तू हो जाना तू ही काली के कालिदास बनेलू, तुलसी जी के जग में उजियार कर देलू। एगो उ रहले कुंभकर्ण जेके बोले के रहे इंद्रासन तो बोल देला निंद्रासन। तोहरे करने है माई, अगर तू चाहबू तो है बिटिया का नैया पार हो जाई, तू ना चाहबू तो कुछ ना हो पाई। वो बिटिया कहे का चंचल मनवा बहमोरी मैया बिटिया पे अपने तू हो जाना सहिया। ओहो साज आया बाज आके साज आया बाज आके साज आया बाज आके माई हो सजाई गई तू बीड़ा वाली मैया के बीड़ा बा बजाई गई तू बीड़ा वाली कहे के माई तोहरे से आज है जग में उजियार बा, तू ना रहतू तो हई जग का पता न का होई। कहे बिटिया माई से को बात कहे का कहे ना ज्योति तोहार माई फैलल जगत में। ओहो ढेर कमी बाटे आज तोहरी भागत में। क्या बात है हे माई, आज है बिटिया में जवन कमी हो तो के पूरा करे के पड़ी। ज्योति तोहार माई फैलल जगत में, बड़ी कमी बाटे आज तोहरी भगत में। बानी हम भुखाइल माई बानी हम भुखाइल माई बानी हम भुखाइल माई प्रेम के दवाई दे तू बीड़ा वाली मैया लाके बीड़ा बाबा जाई दे तू। भक्ति भाव से होला, समय बितौला से ना होला। आज इतना लोग बैठल हुआ ओहरो से भक्ति वंदना भइल ह, एहरो से रात भर माई माई जपल जाई निक ना लगे। कहल जाला कि कोनो भी काम अगर मन से करा तो में भगवान मददगार होलन, बड़ा ही मदद करेलन। खाली मन लगावे के चाहिए। भक्ति चाहे दिन भर करा चाहे दिन भर में 2 मिनट करा, मन से होके के चाहिए। ऐसे ज्यादा समय ना लेते हुए बिटिया ओ माई से अपने घराना का परिचय बतावे, अपने कुल खानदान का परिचय बतावे कि हम कौने बगिया का फूल हैं। क्या बतावे गुरुजी?
जय जखाड़ जदू लौटा जय जखाड़ जदू लौटन स्वर्गवासी ये का बा जय जखाड़ जदू लौटन स्वर्गवासी भइले ओहो आज राजगीतिया के रचनाई कइले जय जखाड़ जदू लौटन स्वर्गवासी भइले आज राजगीतिया के रचनाई कइले। आखिरी भाव में उबिटिया बतावतिया कि गावताड़ी गुड़िया राज अरे गावताड़ी गुड़िया राज माई हो गवाई जैतू कि बीड़ा वाली मैया या के बीड़ा वाली मैया या के बीड़ा बाबा जाई जैतू